पीपर पाना डोलत हवे गा। पीपर पाना डोलत हवे ना, पीपर पाना डोलत हवे ना। पिंजरा मा बइठे बइठे चिरैया बोलत हवे का हो हरे राम। पिंजरा मा बइठे बइठे चिरैया बोलत हवे का हो हरे रामा। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। कांदा सुपारी सरौता नइये गा। कांदा सुपारी सरौता नइये ना, कांदा सुपारी सरौता नइये ना। चार दुनिया जिनगानी के राजा भरोसा नइये का हो हरे राम। चार दुनिया जिनगानी के राजा भरोसा नइये का हो हरे रामा। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। पाके लगइया 25 लग जा। पाके लगइया 25 लग जाए, पाके लगइया 25 लग जाए। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले राजा, कोई करके कोई उपाय हो हरे राम। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले राजा, कोई करके कोई उपाय हो हरे राम। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरि। हम कुल घालक सत्य तुम कुल पालक दस शीश, अंध अउ बधिर न अस कहीं नयन कान तव 20। ए रावण, धिक्कार हे तोर ये 20 ठन आँखी अउ 20 ठन कान ला। ते मोला कहिथस अपन कुल ला जलाए बर अग्नि बन के जनम ले हस कहिके। अरे ते अपन कुल ला तो सुरता कर रावण। रावण के ददा का नाम हे बहिनी हो? विश्वश्रवा। अउ काकर नाती हे? उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव बिरंची पूजे बहु भांति। रावण, तैं अपन कुल ला सुरता कर, उत्तम कुल म जनम लेस। अब इहीच बात ला माता जानकी भी रावण ला कई बार समझाइस भैया, कहे रावण, रावण बार बार कहे माता सीता ला, तैं एक बार तो मोर डाहर ला देख। माता सीता किहिस, रावण याद रख, मैं तिनका देखना पसंद करहूं, लेकिन तोर जइसे व्यक्ति ल देखना पसंद नइ करों। तृण धरि ओठ कहत बैदेही, सुमरि अवधपति परम सनेही। तृण धरि ओठ कहत बैदेही, सुमरि अवधपति परम सनेही। किहिस रावण, मैं एक तिनका देखना पसंद करहूं, पर तोर जइसे नीच अउ निर्लज व्यक्ति देखना पसंद नइ करों। माता सीता तो साफ कहि दिस, रावण, रामचंद्र के बान में रावण टूट जाही तोर छाती। काम नी आही 1 लाख बेटा, 1.25 लाख तोर नाती। कतका जोरदार बात किहिस रावण। रामचंद्र के बान में रावण टूट जाही तोर छाती। काम नी आही 1 लाख बेटा, 1.25 लाख तोर नाती। उत्तम कुल मा जनम लेके, हो, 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 हो। उत्तम कुल मा जनम लेके झन करे अत्याचारी। सिया रामचंद्र के मैं पतिव्रता नारी, मैं राजा रामचंद्र के पतिव्रता नारी। सजनों, लेकिन रावण ल समझ आइस का? जेकर आँखी में मोतियाबिंद लग गे भैया, तेला कुछ स्पष्ट दिखने वाला नहीं है। उहीच बात ला अंगद जी महाराज किहिस, रावण सुन, शिव बिरंचि सुर मुनि समुदाय, चाहत जासु चरण सेवकाई, तासु दूत होई हम कुल बोरा, ऐसे हूँ मति उर बिहर न थोरा। कहे रावण, जेन भगवान के चरण ला शिव जी, ब्रह्मा जी, संसार के जतका देवता हे, जतका मुनि वृंद हे, ते मन सदा चरण के सेवा करना चाहत हे, ओकर दूत हमें ह, कुल बोरने वाला, अउ ते कुल के पालन करने वाला। अरे इसने कहा तो लाज काबर नी आय रावण, अभी भी बिगड़े नहीं हे। कहना मान ले, रावण अभी भी बिगड़े नहीं हे। रावण हर बात में का कहे जानथो बहिनी? रावण हर बात में एक ठन चीज ल कहे, अरे मोर सही योद्धा दुनिया में कोन होही? मोर सही बलवान दुनिया में कोन होही? अब का सेती कहे मोर सही बलवान नहीं हे कहिके, मैं कैलाश पर्वत ल उठा हूँ, मैं कैलाश पर्वत ल उठा हूँ। तो याद रखो भैया, अंगद जी महाराज खलखलात हाँसिस, कथे रावण बने करे ते ह मोर कर बतात हस ए बात ला, अउ कोनो कर झन गोठियाबे के। त काबर? अंगद जी महाराज किहिस, सुन ले, पर्वत ल उठा के तो कोई बहुत बड़े काम नहीं करे हस रावण। हमर देश में ना, भारत में जे सबसे ज्यादा पथरा उठाथे तेला गदहा कथे, गदहा के। त गदहा ल उपरहा काम नहीं करे हस, बड़े गदहा हरस ते ह के। अउ सही कबे ना, त रावण के मुड़ी में घलो 10 ठन मुड़ी हे ना, त एक ठन मुड़ी गदहा के मुड़ी हे, एक ठन मुड़ी गदहा के। अउ रावण ल देख लो भैया, गदहा च बरोबर तो काम करे हे गा। रावण के अतना कन पत्नी, 18,000 में चर्चा करे मत, 18,000 घरवाली, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, तभो ले एको झन तो नी बाँचिस ओकर घर में बारे बर दिया बाती। अउ ओकर बावजूद भी रावण कहत हे कोन ल, अंगद ला, कि ते कुल बोरने वाला। अंगद जी महाराज किहिस, भैया, अरे मोर कुल के बात ल मैं बता देंव, मोर पिताजी तो भगवान राम जी के एक बाण में कहाँ गिस तो भगवान के लोक में गिस। रावण अभी भी बिगड़े नहीं हे, भगवान के चरण में जाव, शरणागति हो जा, माता सीता ल आगू में रख दे, भगवान क्षमा कर दिही तोला। हाँ, भगवान तो क्षमा कर दिही रावण, मैं अभी भी कहत हंव, लेकिन रावण मानने वाला हे का? मानने वाला नहीं हे, बल्कि उपरहा में अंगद ल का कहि दिस, जन जलपसि जड़ जंतु कपि, सट बिलोक मम बाहु। अरे बेंदरा, देख, अंगद ल बेंदरा कहाथे, आदत पर गे बेंदरा देखे के। हाँ? एक ठन बेंदरा आगी लगा गे हे, अंगद ल घलो बेंदरा च कहाथे। एला आदत कब के लगे हे बेंदरा देखे के जानत हो? जब ये रावण हा शिव के दूत के रूप में नारद मोह में नारद गे रहय, नारद जी के बिहाव में। शिव जी के गण बन के मन नारद बिहाव देखे बर गे हे गा, त याद रखो, नारद के चेहरा बेंदरा हो गे रहय, तेला मन दोनों झन जानत रहय, शिव जी गण मन। त नारद पूछे, मैं बढ़िया दिखत हों नहीं गा? ते मन कहा, एक नंबर दिखत हस गा, तोर ले कम अउ, तोर ले जोरदार अउ इहाँ कोनोच नहीं हे। जबकि देखत बेंदरा हे तेला। तब याद रखो, नारद ये दोनों झन ला श्राप दे हे, मैं बेंदरा हो गेंव तेला नहीं बताएंव, तेकर ले जा, मैं श्राप देत हों, तुमन राक्षस हो जाव, जाव तुमन राक्षस हो जाव। त उही दिन ले रावण ह राक्षस बने ओकर श्राप के कारण। त ओ दिन के आदत पर गे बेंदरा देखे के, हनुमान ल घलो बेंदराच कहाय, अउ अंगद ल घलो बेंदराच कहाय। मैं निवेदन करों भैया, का हनुमान ल कोई बंदर कहे जा सकत हे? का गौ माता ल पशु कहे जा सकत हे? का तुलसी माता ल पौधा कहे जा सकत हे? अउ जे मन इसने कहत होही, तेकर ले बड़े मूरख दुनिया म कोई नहीं हे। एकर ले बड़े मूरख दुनिया म कोई नहीं हे भैया। याद रखो मोर भैया हो, मैं हाथ जोड़ के निवेदन कर दूं आप सब ला, आज हमर सनातन पंथ अतना मुश्किल दौर से गुजरत हे, जेती देखो तेती ये मन ल बस हमर सनातन पंथ ऊपर आक्रमण किए जात हे, आक्रमण किए जात हे। हाँ, विचार करके देखो मोर भैया, कोई भी धर्मी मन आ का कथे, तोला गोड़ हाथ तो रबड़ पिरात होही बहिनी, चल ईसाई बन जबे या तहन बने हो जबे कथे। ईसाई बन जबे तहन बने हो जबे। तुमन ला हाथ जोड़ के निवेदन कर देथों मोर बहिनी हो, सही में ईसाई बने म कोनो ल जड़ जुड़ नी धरतिस, तब वो ईसा मसीह तीन ठन खीला म पट ले काबर जो रंग तेला बता दो। कइसे मर गे? सुरता करके देखो, हमर सनातन पंथ के कतका गौरवशाली इतिहास हे। हजारों ठन बाण लगे रिहिस पितामह भीष्म ला, लेकिन जब तक सूर्य उत्तरायण नहीं होइस, तब तक अपन प्राण नहीं त्यागिस। ये हमर सनातन पंथ के त्याग हे भैया। वो तीन ठन खीला म मरने वाला ईसा मसीह नो हे मोर बहिनी हो, याद रखो। हम वो कुल में जन्म ले हन। दुनिया में अइसे कोई पंथ नहीं हे, मैं पंथ कहा तो धर्म नहीं कहा, काबर दुनिया में धर्म केवल एक हे, सनातन धर्म, सत्य सनातन धर्म। दुनिया में धर्म केवल एक हे, सत्य सनातन धर्म। बाकी मजहब वाले मन ह आज तक कभी नहीं कहा हे सबके कल्याण हो, केवल हम सनातन पंथी कथन विश्व का कल्याण हो। विश्व कल्याण करने वाला कोई है तो सनातन पंथी है। अब वो भी धर्मी मन का कथे जानत हो, मोमिनों का खैर हो, माने हमन जियन तहन बाकी मन मरे, अइसे कथे। कतका कट्टर हे देखते बनथे। हमर गांव भैया, एक आध गांव आबे मालेकर भैया मिलाहूं मैं। हमर गांव दू चार परिवार हे बहिनी हो, अउ सच बतात हों, जे गांव में ओमन बस गे ना, तिहां ओमन दीमक हरे, पूरा चूने के काम करथे। हाँ, चूने के काम करथे। उदाहरण बता दों, एक आध ठन काकरो गांव में तरिया होही ना, तरिया, त ओमे हरियर रंग के पोड़पोड़ा रथे। देखे हो पोड़पोड़ा? हरियर रंग के। त ओ हरियर रंग के पोड़पोड़ा पौधा ह कोनो डहर ले गिंजर के दू ठन कोनो आ जाही, पूरा तरिया ल घेरत एक साल नी लागे ओला। पूरा तरिया ल घेरे बर एक साल नी लागे, बस वइसने ओकर बूता हरे। पहिली जमाना म हमर गांव म भैया दू ठन परिवार रिहिस कथे, अउ आज अनेक अकन ओकर परिवार होगे। दूसरा मन ल लान लान के बसाथे। एक ठन नान नान ओकर टूरा मन, नान नान ओकर टूरा मन ल एक दिन बला के पूछों, कइसे रे, पढ़े ल जाथे ओमन मदरसा में? पूछों, का पढ़ाथे बेटा? त का कहय, हमर मदरसा में ना, हमर मदरसा में ना महाराज, हमन केवल हमर संप्रदाय के मन ल जिंदा रहे के अधिकार हे, अउ बाकी मन ल तलवार में काटो कथे, ये सिखाथे हमन ल। समझ आथे आप सब? माने नान चिक लइका के दिमाग में कतका गंदा चीज भरे जात हे। हम वो सनातन पंथी हन भैया, जे अपन दुश्मन के भी लंबा उमर के कामना करथन, दुश्मन के भी लंबा उमर के कामना करथन हम सब। तेकर सेती मैं निवेदन कर दों आप सबला, हम अगर अपन धर्म के लिए नहीं लड़बो तो कोन ही हमर रक्षा करे बर? अरे दुनिया में 206 देश हे, अइसे ज्ञानी मन कथे, विद्वान मन कथे, अब्बड़ अकन उकर मन के देश हे, लेकिन एक आध ठन सीना ठोंक के कहो कि हमर हिंदू मन बर घलो एक आध ठन देश हवे कोनो कर? हवे कोनो कर देश? जब एमन तलवार टेकही हमर मन बर, त हमन कहाँ जाबो रक्षा के भीख मांगे बर? तेकर सेती हाथ उठा करो, ऐसे बस मुट्ठी बांधो और मोर साथ गर्व के साथ कहो, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। अब भैया 22 तारीख सुरता हे आप सब लोग, 2 दिन बाँचे हे बहिनी, 2 दिन बाँचे हे। और गर्व के बात बता दों आप सबला, काली जेन मंदिर में, जे जगह में रामलला के प्राण प्रतिष्ठा होना हे, वो जगह में रामलला काली बैठ गे, काली बैठ गे वो जगह में। बस आंखी के पट्टी 22 तारीख के उघरही। वो दिन रामलला के प्राण प्रतिष्ठा के लाइव प्रसारण होही। जतका ज्यादा हो सके अपन घर में खुशी मनाओ, मिठाई बांटो, दिया जलाओ, फटाका फोड़ो। कब? मोर राम आने वाला हे, मोर राम आने वाला हे। 500 साल के हमर तपस्या के फल पूरा होने वाला हे भैया। 500 साल तक हमर पुरखा मन अपन बलिदान दे हे, हाँ, तेकर फल अब मिलने वाला हे। 14 साल में मोर राम जी अयोध्या में लौटिस त अतका देवारी मनाइस। अब जब 500 साल के बाद लौटे हे त दिवारी कतका खूब होना चाहिए। आपके ताली बजही, कतका जोरदार ताली, जोरदार दीपावली मनना चाहिए। बोलिए राजा रामचंद्र की जय।